कुछ ना माने तो नहीं पैसा जल्दी जैसे निकल जाई शाम सामने निकल जाई जल्दी जैसे इतना में हो जाई। हां होई ना 500 रुपया का कम बा। अच्छा ठीक बेटा हम जाते हैं। छोड़ कट कहीं के करिए कल 500 रुपया देने तब को 500 तो गाड़िए भाड़ा हमार लग जाई। घर वाले ले जाना है तो उठा के इसी से देखो मन लागत है ज्यादा का कर छोड़ जाए तो उससे कान बोलवा सके मगर गोला से कहीं सुधर दी तो ठीक ना बेटी। हां एगो बहाना सुधर जाए। ठीक हम जाते हैं। ठीक है जा करेंगे तो हम विदा कर देले बनी लागत कि हो गई कम से कम 2 महीना होइए गइल टेंशन मत ली हम एजे बनी। हाँ जब काम तब बोलाई रो रखे इनके पारी उनकरा के तो हम मुआइए घालम इनके पारी ना छोड़म ठीक बना। हाँ एकदम टेंशन ना खेले के हम ठीक बनी। हाँ चली ठीक बाटे रखा तनी। धान के सोहनी होनी तो होइए गइल। अब खाद उद मराई न खेत में तो पैसा वैसे रखले वालू तो बोल खाद लिया के छिटा जाओ ना जी रखल रहन तो उठ गइल ना चल छिटाई न खाद मुंह में दवाई मारल जरूरी है। गोला दे। अरे बाबू है खुश बाबू रहो। कहाँ हो बड़ा जल्दी आ गइल। अरे अब का करबो फोन पर रोज कहता ले कि आई जल्दी हमारे नीक नहीं लागत हई बा फलान बा। अब बताओ रहन है को हाली जान ताड़ी सी अब कहता ले ना कि अगर वो ना आए ना आज गाड़ी धरब तो हम मर जाई। ई कैसे हो बताओ सके। बैठो अब बताई कि अब बताओ कि हम माने ओकर के मुआ दी। अच्छा बैठ जवन ना ज्यादा ठीक है ठीक है रुझाओ बैठो पानी पिलाबो बेग धर बैठो अब ऐसे जाने के मन हमर खबराए लगे भाई आखिर आज उनका काम तमाम कर तो रही आज इनका काम तमाम कर हमेशा खाती हमेशा खाती। अरे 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 ये का अरे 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 काहे मारता काहे हमको मारता रू बताओ कितना प्रेम से बुला लो काहे मारता रू छोड़ दो हम का कर मैंने कोयला हमें 2-3 घंटे डाल के रख लेना हमेशा खाती चल गया जा काम तमाम हो गया है। मम्मी जी देखी ना बोलत नहीं कि कने का हो गइल हो डर बाबू देखी ना बाबू है हां का हो गइल बेटे हो बाप रे बाप देखी खाली पता नहीं का हो गइल देखी का हो गइल बोलत नहीं कि कबले बेटे जगह कर मम्मी जी बाबू ए बाबू बाप रे का हो गइल काहे नहीं के बोलत हो बाबू नहीं के का हो गइल अरे हमर बाबू रे बाबू अरे हमर बचवा अरे काम के छोड़ के चल गेला हो बाबू आयो ते देखा हो गइला कैसे हो गइल होता आयो दादा कैसे हो गइल घर में रहलु ना देखलु दादा हमर काल के सब हो गइल होता अरे का हो गइल ओए अरे बताई बुझा सुन तो लो बबुआ कमाई। अरे देख ना बोला तो नहीं कुछ भी कहा तो नहीं करो कैसे सुधर है जे के सब कैसे का हो गइल बेटा हमर मर गई। अरे हम कोई नहीं जे सुधर है जे तू नाम निकाल ले गाँव लूटा नहीं तो तू चल हमारी बेटा के जलवा चल गई है। अब हमारी अरे हम कोई के दियो रे बाबू। एक साथ सुधर है जे हमारी वही अरे
अब हम कैसे जियब बेटा हमर बेटा के जनवा चली गइल रे माई बबुआ के माई अब हम कैसे बाबूजी चुप हम मरी जाइबो तो बेटा अब हम क्या चाहे तू बहरावा से अबे तो गोइला कमाए हो बेटा